क्लास में पढ़ला? चारवा में। लिख के का करबा? डॉक्टर बनम। डॉक्टर बन के का करबा? गाड़ी में सुई दे। हेलो अवश्य प्रणाम प्रणाम प्रणाम। खुश रहो। हेलो तोर बेचैनी हो जाला रे। जब रोड पे तो आई ना तबे तोर बेचैन धरला। आए तोर बहिनी के माई के रख फोन। आई बस संगतिया भेंट करे के बा। तोर बहिनी के भर अब खाते बनी खाते खाते मुइबिस करे कहत उस दिनों में खाई। एरा दिमाग को गरम भइल बा। खनेसर पे से चैन उतर जाता। अरे कितना खाई? खात खात तो खनेसर पे के चैन उतर गइल बा। रख फोन। भोसड़ी के दिमाग खराब पे रख रे भाई। आज हम उ भोसड़ी वाला भूतवा के पकड़ के छोड़म। रोज रोज हमार साग खोट के गाड़ी में ठूस लेता। का रे झिगना काहे ओल के गोल गोल बना के बैठल बाबे? तू का झाटे न बे? बताइबे तब न जानो मैं कि सही जान जाई में। ना तो बतावो तनी एकरा माई के हां एकरा बहिन के भूत के दूत आके हम रोज रोज साग खोट के अपन गाड़ी में ठूस के भाग जाता। आई हो तो भूतो का खातो सरे साग। और उहे ता जो गोरे खातिर बानी बैठल है तो केव ना होता आज वो भोसड़ी के पकड़ के रखम। अरे मत कहीं के भर तक हमार तोरी काट के ले ले चल गइल तब उहे न ले गइल हो। उहे लगोइले अब देखना उहे तो अरे मर पकड़ तो के रखम। अगोरे के पड़ले तब हमनी के। हां अरे एकरा बहिनी के भूत। रुको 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 ओकरा तो पकड़े के पड़ी। नहीं कर माई के भूत। हां एकरा माई के भूत रुक रुक तोरा के पकड़ के एकरा के आज ओकरा के पकड़ के बा मानम। ठीक बा। चल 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 आज पकड़िए ले जाओ ना आज वो भोसड़ी वाला के गाड़ी में ठूसम। असली ठुसबे लुका के देखबे तब न ठुसबे। हां चल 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 चल। तू गाड़ के गाड़ी जो हम जाते गाड़ के पिछाड़ी। ना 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 हम जई गाड़ के पिछाड़ी। हम जाते तू जीबे। हां जो जो ना मन जो। हाँ ये ठीक बा। यही में लुका के देखे लायक ये बढ़िया बा। यही जे चुपचाप देखो आज भोसड़ी के भूत के पकड़ के रहल जाई। आज पकड़ही के बा भूतवा के जैसे भी। ना ना आई बेटा आई। आज ओकरा के पकड़ही के रहे के बा। आज आज भूत तोरा बहिनी के आज तू पकड़इबे करबे बाबू। आज भूत के मार सब साग कबार के रख दे भाई। साग खाए के मन करत रुए। भोसड़ी वाला कोनो आवत नहीं ना देख ले तनी। कोनो निकसन काम चालू कर एकदम खोटे के। बाप रे बाप कितना साग लहरी आइल बा। चल हमू खाइम तो हमू बहिला जाइम। आ मेहरानुआ तो मेहरानुआ बहिला जाई एकदम। हमर लइका त हरिया जियो सन एकदम फूल जैसा। कस के अभी पेट में न 1200। चलो खोटे दो ना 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 देखे दो पहले तब न मजा आई खोटे में। ना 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 कोई नहीं खोटे दो। ई कौन भूत हो? हे भगवान हम तो सोचनी की रात वाला भूत होई। ई तो सरवा कहीं के दिन वाला भूत लौकल। चल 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 पटनारवा से कहल जाओ। चल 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 पटनारवा से कहल जाओ। पटनारवा गरमाइले बा मार दी की पेनहाजी हन। चल चल बतावल जा। भोसड़ी के अभी आज आई नहीं छे। कब आई रे? जाए दो आइबे ना करी देखे के बाद। आज बिना ओकरा के पकड़ ले जाए के नहीं हमारा। ओए होए हेने से नहीं ना बहुत ओए ना। होए नहीं क्या होता भी कौन है ओए होए। अरे कौन हो रे? हम तो साला भूतवा मलाने पर कूदा ना। अरे हम न होई रे। हम तो कहीं के साला भूतवे हो गाड़ी में डाल के मुंह में निकाल दे। अरे हम न होई रे। कूदे तड़े उसे तो का करी? ओहो आंख भर के लाल देखत बा। गांव चिहर के देखबा तब न लौकी। धके सब चोर गइले। चोर गोइल तब कने बा? चल ना चल देखो तो हेजी बिदा की ऐसे ऐसे देखो तो चल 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 काने बारे काने से अरे बुझी लौकल हो। हां पकोड़ा जी ना आज बहुते बांध के मारल जी। बॉडी मारल जाई। अरे मार के था गाड़ में हगा देवे के बा। का कहला रे फिर से कह ना। जानते बे हां लाड़ में हगा दे के बाद गाड़ में मुतवा दे के बाद। ठीक कहते हैं भीबो।
चल मारो जी दबा के चलो चलो ढेर हो गई अब चलेगा ना तो आज जैसे तो धोगे रेल दियो से चलो अब ढेर खोट ले इतना खोट ले लेबे कि साला पूरा जिंदगी भर ऐसे खा साग ना खोट लो हम ढेर हो गई चलेगा ए ना उठ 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 ई तोर बाबू के है कि तोर दादा रोपले रहन हमार दादा बाप रोपलन तो अभी तक खोटे ना आइलन आ तू आके खोटे लगले तोरे मेहरानू कर माइल हऊ बिदा कर दू को बन जा 2 मिनट में ठंडा जाई ना ना मरते कहीं क्या ढेर दिन के बाद हम खोटे आइल में साग ना खोटी ना ठीक बा चल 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 अलोता में अलोता में चलाओ तो अलोता में करा के आज एकर गाय में मुतावे के बा हां मुंह में हगावे के बा हां भईगो इतना मार मारे के बा इतना मार मार जे यही जे कोनाटी में हां जे अरे बाबा अच्छा बताओ इतना दिन से हमार बाप दादा सब चल गुलन जा रोपत एको दिन साग ना खोटइलन जा आ तोर के ऐसे गाड़ी में तोर पावरा हो गिलो गाड़ी में कोई के पावर ना होला भाई मन को देला खाए के जगह तुर लेनी मन को खाए के हां अरे के 3 साल से ओकरा के रोपले पे इतना होगत फगनी जा कि इतना फ्रेश भई आ वो सर वो फ्रेश भई तू अरेस्ट करतबा तू मार के तहर बाजा फाड़ दियाई बोला हो बाप रे बाप हई कितना लहलहाइल हमनी के फसल तुरले बा बताऊ 3 साल हो गनी तो आज हइसे लहलहाइल भइल बा हां भई वो खाद बिया कितना लागल बा कितना लागल बा आ इतना धकी बर्बाद कर दिले बा मार करा के मार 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 बस ढेर हो गई ढेर भाग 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 जल्दी भाग ना तो मार दे बाजा तोर